राम राम। क्या होता है, सब भाई ठीक ही होगा भाई, मैं भी ठीक हूँ। आप सबको स्वागत है मेरे एक नए ब्लॉग के अंदर भी। और उम्मीद है भी सारा जना ते ठीक ही होगा। उठ गई, चाय पानी पी ली भाई। थाने मैं बताई भी कोठड़ी वाला माचा को खोलूंगी कवर। हाँ देखो भी मैं खोल का कवर और भी कस भी दियो। केसू का पापा लागे मन कसा दियो। थोड़ो सो ढीलो तो, ये तो कि पटो फालतू निकले, बाकी कसेड़ो थो। अब भाई मैं तारन लाग रही हूँ, देखो बाहरला कमरा वालो गद्दा को कवर, और गद्दा को कवर तार के सुनो और इन्हें धो देंगे आपा। और भाई हाँ देखो तार दियो नी, अब धो देंगे इन्हें। फिर ये शाम ने चढ़ागा तो शाम ने चढ़ा दूंगी, नहीं तो काल चढ़ा लेंगे भाई आपा। काल कोई काम तो है कोनी कपड़ा को। ये देखो गद्दा कवर तार दियो, ये ले लियो और बाहरी काढन ला रही हूँ सिर्फ गैलरी की और मेरा कमरा के लिए। और ये भी टाबरा के मंगायो जिस दिन हम दिखाई हुई बाहर काढी हूँ, गद्दा ने ऊपर गेर पाऊंगी छात पर। ये गद्दा ने सेट कर दिया पापा, फिर इन ऊपर चादर ही तार ली इसकी वापस लगा। चादर अभी कौन दूँ भाई, चादर मैं यहाँ सोचूँ एक दस एक दिन और पड़ी है, क्योंकि बाहर कमरा की चादर कम ही मिली हो, कोई आवे कौन ना ही में गर्मी है। जद अभी फटाफट लगा के चादर ही ने जचा कर कमरा में काढ लिया आपा भारी। और फिर भाई इतना कपड़ा एक राउंड का धुप गया, इतना दूसरा राउंड का धुप गया, फिर काढ गया। फिर आप आवांगा नहा के दिया बत्ती करके फिर कपड़ा पानी में काढन बैठांगा। आज पानी पूनी ठंडो करना कोई डंडो है कोनी, क्योंकि संडे है, टाबरा की छुट्टी है, कोई नाश्ता की चिंता कोनी। सब्जी पानी आपा देखांगा बाद में के बनावांगा, पहले आपा बाहरी वालो काम कर लिया। चलो हाँ देखो, एक गद्दे की चादर वापस लगा दें आप अपनी, हाँ, लगा के चादर और तकिया लगा देंगे, ठीक है। फिर अपनी बारी काढ लें, सिर्फ गैलरी की और मेरे कमरे की रह रही है, फटाफट काढ के बारी और ये दूसरा राउंड का बारा काढ के कपड़ा फिर नहाया, ठीक है। हाँ देखो भाई, सारो कमरो दियो जो चाह देखो, सारा बारी काढ दी, सारी सोहनी तरिया और सारा बारी काढ दी, कमरा मेरला में भी काढ दी। बस लास्ट का ये गद्दा कवर, माचा कवर यही है चार। बाकी ये देखो पैरन वाला इतना काढ दिया। ये मैं बेड की चादरा, माचा की चादरा वे है कि मेरा एक आधा कपड़ा हो रहा है। अरे यहाँ पापा देखो लिया है कचौरी, सारा जना खा लियो ये कचौरी। ए तो पूछा कौन था ना, मैं ही पूछ लियो। आ देखो, आना कचौरी चाहिए। अब गया है बाहर, जब सब्जी ले ऐसा के ले कचौरी सब्जी, नींबू ले आया लगो नहीं हो। सब्जी आ कौन रही के? सब्जी देखो, कढ़ी बनावा सच्ची, कढ़ी बनाने की सलाह है भाई। सागी बनावा, चलो मटर आड़ा तो मटर लियो। चलो भी आपा नहाया फटाफट, टाइम देखो 7:45 को हो रहा है, नहा के दिया बत्ती और काम करा। पापा भी आए कौन, बस आन पे ही है पापा। हाँ देखो भी आपा बना लिया अपनी दूसरा वाली चाय। आज भी मेरी यूट्यूब फैमिली सारा जना पी लो चाय भाई। हाँ देखो। डाल लिया आपा चाय, थे भी पी लो आज सारा जना। कचौरी की निकी ना खानी भी दाल वाली खस्ता कचौरी है यार। आज थे भी खा लो सारा जना। हर भाई यो मंगलसूत्र देखो किया कर दियो मैं, लेकिन यो कड़ो कड़ो लागतो, इतो भूंडो लागतो, यो मुड़ जातो, यो सारा जना पूछता के कर लियो, के कर लियो। मैं यहाँ गोल्डन कलर की नेल पॉलिश लगा दी, एक नंबर को लग ही कोनी कि चेपड़ हो गई, यहाँ लगा जब गोल्ड ही है। कौन के एक नंबर काम कर दियो नहीं, काम तो आपा एक ही नंबर का करा सारा। कौन के? चलो भी चाय पी लिया, फिर मिला था। हाँ देखो भी बाहर तो नहीं तावड़ो ही निकल रही है, सागर छांटे भी बहुत जोर की है ये। ट्रेन मणियो जोर को ही है भाई, इन्हें दिखेगी थाने, यहाँ थाने पता कौन चलेगो, इन्हें देखो, इन्हें पता चलेगो पानी के अंदर बारिश आन लाग रही है। मैं भाई सुखाया हूँ कमरे के अंदर ही कपड़ा है, सारा कपड़ा अठे सुखाया हूँ। और इन्हें रैक पर सुखा दिया। बे पेंटा सुख रही है, कारी कारी। ऐसा कहीं भी छोटी सी तणी बांध दी एक मैं। आ देखो डबल करके यहाँ तणी बांध दी। कमरों को गेट रखूंगी खुल्लो, ताकि कपड़ा हवा पास होबो करे रही, सारा सुखा दिया अठे। बड़ा बड़ा कपड़ा सारा भी मालिया में सुखाए है। देखो सब बड़ा बड़ा सारा कपड़ा मालिया के अंदर सुखाए कम। और ये रहा भी छोटी छोटी पेटे वाला कवर भी सारा साफ करया था। साड़ियाँ मेरी तार पर सुखाई और बाकी कपड़ा मालिया के अंदर सुखाई। चलो भी अब चलांगा आपा नीचे, क्योंकि रोटी टुकड़ा वाला सारो ही काम पड़े है। संडे है, टाबरा लाग जी भूख। चलना के पग धरांगा भाई धीरे धीरे, चक्कर के है पग है नहीं, तिसळ जेगो तो नीचे ही जाऊंगी सीधी। और चप्पला हो रही है तिसळण वाली मेरी, हाँ, नई लेण वाली हो रही है, पर नई ल्याई जगो नहीं। की कपड़ा देखो, इनने पेटीकोट वगैरह अठा गेर दिया, की छोटा छोटा पापा का चोला पजामा आया, बे गेर दिया। चादर बदल दी, चादर पर जो गद्दो तावड़ा लगाएड़ो थो वो छात पर पड़ो थो, बोलिया के नीचे माचा पर लगा दियो। और बाकी कपड़ा की नीचे की ऊपर यां करके नाका लगा दिया, क्योंकि छांटे आन लाग रही है, बाहर तो गेर कोन सका। कवर वगैरह जितना भी धोया था सारा अंदर ही गेर गई हूँ। के करां, करना ही पड़ेगा। साड़ियाँ तो हाड़े तो फाइबर लगड़े, साड़ियाँ तो अंदर ही गेरीजै कोनी के। अब चलो भई, आपां चालांगा किचन में और रोटी सब्जी वालो काम सामांगा अपना। केशव पापा लेके आया अमरूद और मटर डाल के बनावांगा आपां चावल। और चावल बनावांगा, सागे बनावांगा भई आपां कढ़ी। चलो कर ल्यां दबा दब, पहले पियांगा पानी आपां, ठीक है। अभी बारिश तो बेरा कोनी रुकी है, कोनी रुकी, पर कपड़ा सुखा के आ गई, आके बनाई हूँ देखो मैं कढ़ी। कढ़ी भाई वंशियो कढ़ी चावल खान ला रहे, सागे बनाई हूँ देखो भाई मैं। चावल लेके गए, देखो ढोल के भी गए मेरे चावल। आज भी मेरी यूट्यूब फैमिली सारा जना खा लियो कढ़ी चावल। भगवान का भोग लगा दियो। अब भाई गैस साफ करके पापा आ गया, पापा ने डालूंगी रोटी। फिर देखो भाई ऊपर मींह रुक गयो तो मोटा मोटा कपड़ा है नी, जिका कवर वगैरह भी सारा ऊपर बाहर तनी पर गेर पाऊंगी। रोटी वालो काम भी मैं सारो कर दियो, भगवान के भोग भी लगा दियो, थाने बता ला रही हूँ। कपड़ा सारा धो के सुखा दिया। अब बेरो कोनी मींह को रुक्यो कोन रुक्यो, वो तो बाद की बात है। चलो भई पहले पापा ने डाल दिया रोटी, पापा आ गया। देखो भई सारो काम साम लियो, पापा रोटी जीमन ला रहा, रोटी पापा ने दे दी और मैं डाल ली भई। देखो छोरा छोटिया झूठा चावल बे रला रही है कि रोटी चूर ली। थोड़ा सा डाल लियो मैं घी, मेरे सागे ये रहा थोड़ा सा प्याजिया, ये मिलाकर मैं खा ली रोटी भाई। और बाहर तो कोई मन्ने लागे कोनी कपड़ा सुखाने का कोई मौसम है कि पहले रोटी खा लिया, फिर देखांगा मोटा मोटा कपड़ा बाहर गेर पाऊंगी तो। कमर में दर्द होने लगे, क्योंकि सवेरे उठी जब की लग गई, 1 मिनट बैठी भी कोनी, क्योंकि संडे हो फिर टाबरां ने लाग जाए भूख। सारो कुछ देखो तो कढ़ी डाल दी टोपिया में, टोपिया में डाल के कढ़ी टपरी मांज के ऊपर छोड़ दी। और ये रहा चावल भी थोड़ा सा बच गया, ये भाई खाबो करेगा, भूख लगेगी जू जू। चलो भई मेरी यूट्यूब फैमिली, थे भी जीम ल्यो सारा जना भई कढ़ी चावल रोटी, और मैं भी जीम ल्यूं भई। चलना क्या पापा, 12:15 को टाइम हो गयो भाई। आ देखो भई मैं उठ गई, उठ के कपड़ा लिए सारा छात पर, सारा छात बाहर थाने दिखाई हुई भी तावड़ो, बताई हुई भी दिखाई क्यों भी तावड़ो हो जाएगो तो मैं कपड़ा सुखाऊंगी। बाहर सारा सुखा दिया भाई, तावड़ो ठीक रह्यो, मैं सुखा दिया, बारिश तो आई कोनी, सूख गया सारा कपड़ा, थोड़ा थोड़ा सिला रहा। अब देखो बादलवाई फेर हो रही है, भी हो रही है, कालो कालो मौसम हो रही है बाहर। और हाँ देखो थोड़ा थोड़ा जो सिला है नी, वे मैं उरे गेर दिया और उरा वाला सारा सूख गया था। अब भाई मैं लगाऊंगी माचा को कवर, ये माचा को कवर लगा के सीम दियो। वो देखो इन्हें भी गद्दा को कवर चढ़ाऊंगी, कवर चढ़ा के ये भी माचा पर लगा दूँ। मेरी वो भाई लगा के सीम दियो, सुनो माचा को कवर, यूं गद्दा को कवर लगाऊंगी, ईंगो कवर लगाऊंगी, ईंगो कवर यो रह्यो हटा पड़ो। ये थैलियाँ पाछी चक्की हूँ भाई, ईंगो ऊपर ही थी, ईंगो ऊपर ही रखांगा आपा, क्योंकि अब इन पर ठाई लाग जाए। यो रह्यो भी ईंगो कवर और यो रह्यो ईंगो गद्दा को कवर भाई। ये सारा आपा उतर जा भाई। बाहरला कमरा को गद्दा को कवर लगा दियो, पर मुंडो भी तई सीम्यो कोनी भाई। अब पहले आपा माचा को सीम दिया, एक माचा को सीम के फिर आपा भी गद्दा को मुंह भी सीम दिया, फिर इन गद्दा वाला कवर चढ़ा दिया, फिर इन मुंह सीम दिया। इतने बजेगी 4 भाई, 4 बजे कोनी, मैं 2:30 बजे उठ गई। इन्हें देखो, इंगे भी चढ़ा दियो कवर, सारो धो के सुनो। अरे वो मुंह कोन सीम्यो, इंगो मुंह सीमूंगी भाई। अभी पहले आपा बाहरला माचा आना के 2:30 बजे मैंने के सुहेला मारा कि मम्मी छांटिया को मौसम हो रही है, कपड़ा सूखे के ऊपर। फिर मैं भाजी खड़ी हुई, फटाफट फिर खड़ी हो गया, कपड़ा ले सांट दिया, जचा दिया। अब फिर दोबारा तो नींद क्या हुई, काम पड़े हो जद। अब टाइम 3:30 को हो रही है, आधी घंटा और लगेगी। फटाफट आगे लगा दूँ टांका टुंका और फिर आपा अपनी चाय बना लेंगा। कोन के लगा देंगे टांका, गद्दा कवर वगैरह चढ़ा दें, फिर थाने चाय दिखावांगा, चाय पर मिलांगा थाने। अरे भी काम तो सारो गयो वो, इनका पापा भी आ गया, सिर्फ एक केशु, केशु कोनी आयो भाई, वो कोई बैडमिंटन खेलने जोड़े, वो संडे की भी छुट्टी कोनी रहा। मौसम तो ठीक हो गयो भाई, बारिश के कारण है नी, चारों पर अभी तक छांटियाँ आने लग रही है, अभी छांटियाँ कोनी रुकी, रिम झिम, रिम झिम, रिम झिम। टाइम देखो 8:45 को हो रहा है, रोटी रोटी आपा सारा जना खा ली, सारो काम निबेड़ दियो, कोई भी काम कोनी रहेगा, पापा भी खा ली भी रोटी, सिर्फ केशु रहे। अब जावांगा भी आपा भजना में, थाने बतायो भी हमारे भी काकू जी चलेड़ा वहाँ भजन शुरू करा के जब भजना में जावांगा आपा। और भाई पसीना कदी बिंदी इन्ने हो जाए, कदी बिंदी इन्ने हो जाए, कई बार तो देखनो ठीक करनो भी भूल जावा। थे भी हंसता होगा वीडियो देखो जद, कई बार इन्ने लागेड़ी पाओगी, कई बार इन्ने लागेड़ी पाओगी बिंदी। कहने के ध्यान कोन करूँ भी, क्योंकि आपा यहाँ पसीनो पसीनो पूछा नहीं, इन्ने बिन्ने आए बिना रह कोनी पसीनो। अब बिंदी उतरे ही बहुत है, दिन में दो बार बदलनी पड़े बिंदी, जद्दी गिर जाए। बस भाई सारो काम हो गयो। दिन के देखो अब के सफाई वालो काम करा, गद्दा गुद्दा कवर वगैरह सीम दिया, लगा दिया, सारो काम माचा वालो सारो काम हो गयो नीचे। बाहरला कमरा को भी लगा दियो, सीम दियो, सारो काम कर दियो। बस काल देखो के सफाई करांगा, के कोन करां, बात वो बाद की बात है, काल देखांगा कोन के। चलो भई, आज को व्लॉग करांगा आपां अठे एंड। जे थाने म्हारो व्लॉग थोड़ो सो ही पसंद आया तो लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब करियो। हो सके तो आगे शेयर करियो। जो भी कोई मेरे चैनल पर नए है, मेरे चैनल ने जरूर जरूर सब्सक्राइब करियो। मेरे चैनल को नाम है सुमन आचार्य, मेरी इंस्टा आईडी भी सुमन आचार्य के नाम से भी है, बीने भी जरूर जरूर फॉलो करियो। और भाई, और आपणो और आपणे परिवार को सबको ध्यान राखियो भाई थे, ठीक है। मच्छर भी बहुत ज़्यादा है और बारिश आन लाग रही है, सबको ध्यान राखणो है। काल मिलांगा थाने एक नए व्लॉग के साथ, तो सारा ने राम राम भाई।